जय सेवालाल, तम देखरेछो 7 टीवी गोर बंजारा, म तमार जादव सीनू नायक। आज बंजारा काशी पोरादेवीर माई छा। हर एक आपणे भाई बंधुन, गोर समाजेर प्रति एक मनक्या वंदेन गुरु पौर्णमी शुभेच्छा, शुभाकांक्षलु। आज गुरु पौर्णमीर दाड़ा बंजारा काशी पोरादेवीर माई रामराव बापूर आज जयंती ग्रांडगा सेलिब्रेशन करच। कतरा को पाणी पड़रोच तो भी हजारों लाखों संख्या ती पब्लिक अत आती छ। बापूर नामेर पालकी से एवढी बीड जिल्ला ती, महाराष्ट्र ती, कर्नाटका ती, आंध्रा ती, तेलंगाना ती से पब्लिक आते छ, पालकी भी आती छ। तो आज देखो बापू आपणेन काई केगो जकोण ना वेगो। हर वरस गुरु पौर्णमीर बापू हेतो जना जकोण अत आते ते, बापू अजी हमार मलक्या पाणी पड़ो कोनी, हमनेन आशीर्वाद द बापू करन केते की बापू कन आशीर्वाद मांगलेन गे जना अद्यती घरेन पूछे कोनी, घणो को तो घणो पाणी पड़तो तो अबकाण जकोण ना बापून पूछे निजेर आंगच पाणी अतरा देना गोच। तो देखो आज अत बापूर सोबतेर माई बापूर कनच रेतो तो जकोण स्वर्णा सिंह महाराज, अत बापू जकोण रामराव बापू शेखर महाराज एन आशीर्वाद देगो, ओन टीको देगो छ। शेखर महाराज समाधि कनच भूको तरसो रच। शेखर महाराजेर भाई छ स्वर्णा सिंह महाराज। स्वर्णा सिंह महाराज मार रामराव बापूर पोतो छ करन केताणी ना लारज ले हिंडतो तो, घणो लाइक करतो तो जकोण ना स्वर्णा सिंह महाराज छ। ये साथो साथ वडी मनीष महाराज छ, नेहरू महाराज छ, गणेश महाराज छ, अजी एवढी नारायण महाराज, नारायण महाराज अब शेखर महाराजेर लारज रच। हम कन्नाई भी एवढी आंध्रा, तेलंगाना, केवढी महाराष्ट्र, साम कर्नाटक, छत्तीसगढ़ लगा भी बापूर लार रेताणी ना हम फरते ते। अब तो एनी टाइम म तो कती कती आपण तेलंगाना मा रजना रुचु पण ना नारायण महाराज सातेर माई रच। हनु छा आपण शेखर महाराजेर बापू, शेखर महाराजेर बा सुभाष महाराज, रामराव बापूर सोबते माय, रामराव बापू मानतो तो जकोणी ना, भरोसो करतो तो जको मनक्या आज सुभाष महाराज, देख, शेखर महाराजेन लार रेन से वाते केगो जकोण, वो वाते ती आज समाधि कन अतरा आचो कर मेलेच। तो शेखर महाराज केवढी भी गो करन कतोय सुभाष महाराज से समाळाच। सुभाष महाराज रामराव बापू हेतो जना सातेम रेताणी ना बापून हारताक लागी तो दाबेरो करेरो से सेवा कीदो जकोणी ना सुभाष महाराज छ। सुभाष महाराजेन अब गुरु पौर्णमीर शुभेच्छा देणु कन केता हमार 7 टीवी गोर बंजारा सामेती हमार मनवी छ। जय सेवालाल बापू। जय सेवालाल, जय जगदम्बा भवानी, आदि भवानी, आदि शक्ति। गोरूरो कहेवारी माता जगदम्बा, जगद्गुरु सेवादास महाराज, बाल ब्रह्मचारी योगी, महान तपस्वी रामराव महाराजेर आज जन्मदिन छ। से गोर बंदा आत आयाच जे एक सामकाच ओर एक कट्टर भक्तांच। वो हमेशा भगवान सेवा भाया वासु, रामराव बापू वासु हमेशा आती ती, हमेशा आता आता आणि दर्शन लेती ती। ओन बापू मार एक भक्तण छेचा, मार एक भेन छ, जोक लागो सामका सारी जगेम तार नाम रेवाळो छ, ई करन मार मुन्यांग बापू ओन नेहमी केतो छो। आज सामका जे जे कार करीच सेवा भायार मर्यामा रामराव बापूर नाम लेताणी से आचो काम करीच। सेवा भाया मर्यामा रामराव बापू सारी जगे गोरूरो आचो काढेवाळो छ, आचो आन धन दौलत भरपूर देवाळो छ गोरून। ई 7 टीवी बंजारा, 7 टीवी चिनू नायक छ। ई हमेशा बापूरो, सेवा भायारो, मर्यामारो, रामराव बापूरो जय जयकार करो छ। सेवा भाया रामराव बापू ओरो जय जयकार करेवाळो छ। यात्रा बोलन मार दी शब्द बंद करू छु। धन्यवाद बापू, धन्यवाद। बापू भी हमनेन आशीर्वाद देगो। रामराव बापू कत रजत हम जाते ते, बापूर हर जात्रा माई आप शामिल रहते ते। जना लक्षचंडी चाली जनाई काई, अजी दिल्लीर माई, BHEL Hyderabad माई जना कनाव जना आशीर्वाद दिनो। तो बापूर आशीर्वाद ती हम 7 टीवी काढे छा, तमार भी बापूर आशीर्वाद कुछो को तमार भी आशीर्वाद देणो बापू, आशीर्वाद देना। आज गुरु पौर्णिमा निमित्त सारी जगेन गोरून आणि चिनू नायकेन हमेशा केतो तो बापू ई चाले द कलागो, एक दन कलागो, सारी जगेम तारो नाम रेवाळो छ कलागो। आज ई चिनू नायकेरो नाम काना कोपरा भारत देशेम काई भारत देशेम सुद्धा ई नाम छ चिनू नायकेन। भगवानेरो आशीर्वाद छ, ये योगीरो आशीर्वाद छ। आज ई भगवान जन्मदिनेर ई जय जयकार करो छ आणि चिनू नायकेरी जय जयकार रेवाळो छ। जय सेवालाल, जय सेवालाल।